जय जोहार संगवारी हो, अउ नमस्कार भैया पटेल जी, आप भी आज मोर इंटरव्यू ले लाए हव, अउ बहुत बहुत धन्यवाद देत हों, अउ बहुत बहुत मैं प्रणाम करत हों, जय जोहार करत हों हमर सगलो दर्शक मन ला, बहुत बहुत धन्यवाद। अउ मैं दर्शक दीर्घा मन ले भी बोलना चाहत हों कि हमर आए हैं मनोहर पटेल जी, इनकर चैनल है, अउ इन मन हमर क्षेत्र से लेकर पूरा क्षेत्र में घूम घूम के सब कलाकार मन ला सबके सामने लावत हैं। तो मैं सबसे निवेदन करहूँ कि आप मन इनकर यूट्यूब चैनल जेन है मनोहर पटेल करके, ओला लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, अउ अति मया दुलार दिहा, यही कहे चाहत हूँ। जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के हमर एक नवा वीडियो म स्वागत हवय। तो संगवारी हो, आप मन ला पता हवय कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला आप मन के बीच म लाके रूबरू कराते रहिथन। तो आज हमर साथ एक नवा पहुना हवय, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो। हमर साथ में अनीता पुरी जी हवय, जेखर मन से गोठ बात करबो और जानबो कि मन ह कहाँ के रहवैया ए और जो अपन संगीत लाइन से कइसे मन ह शुरुआत करिन हवय, कइसे संगीत से मन ला रुझान होइस हवय, सब कुछ ही मन ह अपन जुबानी बताही। तो आप मन ह बने रहिहव। तो अनीता पुरी जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल में स्वागत हवय। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है अनीता पुरी। मैं लालपुर रेंजराभार के रहइया हूँ। मोर पिताजी के नाम है श्री हरिनारायण पुरी। जी, तो अनीता पुरी जी, आप मन ह बता रहे थे कि आप मन ह ये संगीत लाइन से कइसे जुड़े, कइसे टाइप के आप मन ह रुझान करे, कब से आप मन ह ये कलाकारी क्षेत्र म जुड़े हव? मैं अभी अभी नवा नवा जुड़े हूँ, पहली नहीं रहिसे। मोर चाची गाना गात रहिसे गंगा विराट। हाँ। तो थोड़ी बहुत रहिसे कि महूँ कुछ करतों, पर जब फिर मैं आए हूँ यहाँ, आशा कौशिक जी के साथ जुड़े हूँ, तब ले फिर गीत संगीत शुरू करे हूँ। अच्छा, तो आप मन पहली आप मन के गीत संगीत के बात करिन तो पहला रिकॉर्डिंग आप मन के कौन सा रहिस हवय, कौन सा गीत आप मन ह गाए? पहला रिकॉर्डिंग मोर रहिसे देवी जस गीत रहिसे। हाँ। वो गाना रहिसे, बोए हव जंवारा महामाई के, खुले हे भंडारा मोर दाई के। बोए हव जंवारा महामाई के, खुले हे भंडारा मोर दाई के। ए भैया नाच लेवा गा, गाना हा बाजे महामाई के। ए दीदी झूम लेवा वो, गाना हा बाजे महामाई के। यही गाना रहिसे मोर पहली रिकॉर्डिंग। बहुत ही सुघर है आशा कौशिक जी, आप मन के ये गीत है। तो अभी तक आप मन के टोटल कतेक गाना हवय जो रिकॉर्डिंग हो चुके हे, दर्शक मन के बीच में लॉन्च हो गए हवय? बहुत से ऐसे गाना है, देवी जस गीत है, छत्तीसगढ़ी भी है। एक ठो फिल्म में भी गाना गाए हूँ मैं, फिल्म के नाम है माया के बगिया। और वो गाना है, तोर संग गोठियाए बर मोर मन बिसराथे, जब तीर मा आथस मोला का हो जाथे। तैं आधा पगला हस मैं जान डारेंव रे, ए साथी, ए सोना, थोरकुन बतियाए ले न रे। ए साथी, ए सोना, थोरकुन बतियाए ले न रे। यही गाना रहिसे मोर। जी, बहुत ही सुघर है अनीता पुरी जी। तो अनीता पुरी जी, अभी अवइया दिन म आप मन ह अउ कौन कौन सा गीत संगीत लेके हमर दर्शक मन के बीच म आप मन ह अवइया हवा? अभी तो नहीं, मतलब, पता है, आशा कौशिक जी बनात हे मोर बर गीत, ट्रैक व्रैक सब बन गए है। हाँ। बस जो भी है, मैं आज गीत संगीत के आगे बढ़त हूँ, गाना गात हूँ, वो सब म आशा कौशिक जी के हाथ है। जी, तो कइसे लगथे आप मन ला जब आप मन ह गीत संगीत से जुड़े हव, दर्शक मन के बीच म आप मन आथव जाथव, प्रोग्राम देथव, तो आप मन ला कइसे टाइप के फील होथे अभी? नहीं, मैं प्रोग्राम में नहीं जावं, मैं बस जागरण भक्ति में जात हूँ, कभू कभू ऑर्केस्ट्रा में जात हूँ। हाँ। छत्तीसगढ़ी सीजी प्रोग्राम में नहीं जावं मैं। अच्छा। हाँ, बस रिकॉर्डिंग में गा लेत हूँ। अच्छा। और अनीता पुरी जी, आप मन के पढ़ाई लिखाई के बात करें त कहाँ तक के आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा होए हवय? मैं हा तो 12वीं तक पढ़ाई करे हूँ। अच्छा। आगे फिर नहीं करे हूँ, शादी हो गइस, फिर शादी होके बाद एक ठन नानकन बेटा है मोर। अच्छा। हाँ, बस। तो अनीता पुरी जी, आप मन ह बहुत पहली से भी हमर छत्तीसगढ़ के जो कोई लोक कलाकार होही, ओखर मन के गीत संगीत ला सुनत रहे हो, गुनगुनात रहे हो, तो आप मन कौन ला श्रेय देथव और कौन ला अपन प्रेरणा स्रोत मानथव, जेखर मन के गीत संगीत से आप मन ह सीखत रहे हो? मैं हा तो अलका चंद्राकर जैसे बने चाहत रहूँ, ऐसे गातों करके कोशिश है, पर वो कहाँ, मैं कहाँ, फिर भी कोशिश करे हूँ अलका चंद्राकर जी की तरह। उखरे से देख के सीखे हूँ, कोशिश में लगे हूँ कि महूँ हा ऐसे अलका चंद्राकर जी की तरह गावूँ, पर ऊपर वाले के हाथ है। जी। तो आशा कौशिक जी, आप मन बता रहे थे कि आप मन के घर परिवार में कौन कौन हवय, आप मन के फैमिली में? मोर फैमिली में मोर मम्मी पापा है, मोर भाई, दू ठन भाई है, मोर बड़े दीदी है, मैं हूँ, मोर एक ठन बेटा है, दादी हे, चाची चाचा, भरे पूरे परिवार हे पूरा। अच्छा। हाँ। जी, तो आप मन ह बता रहिथे कि अभी तक आप मन ह जब गीत संगीत दे ह, तो आप मन के सबसे ज़्यादा सुग्घर गाना कौन सा रहिस हे अउ दर्शक मन ज़्यादा मया प्यार दिस हवय? ठीक है, तो मैं आप मन ला एक गीत सुनात हूँ माता रानी के। अभी तो मोला ज़्यादा कुछ नहीं आवे। ओढ़ के चुनरिया लाल मैया जी मेरे घर आना, ओढ़ के चुनरिया लाल मैया जी मेरे घर आना, मैया जी मेरे घर आना, मैया जी मेरे घर आना, ओढ़ के चुनरिया लाल मैया जी मेरे घर आना, ओढ़ के चुनरिया लाल मैया जी मेरे घर आना। बहुत ही सुग्घर अनिता पुरी जी। तो अनिता पुरी जी, आप मन से विदा लेबो, ओखर से पहले आप मन ह हमर चैनल बर अभी जैसे कि चैत्र नवरात्र के आने वाला है दिन ह, तो आप मन ह हमर दर्शक मन बर एक अच्छा से माता रानी के भजन सुना रहितेव, फिर आप मन से हमन ह विदा ले रहितेन। जी, जरूर सुनावत हूँ। जवारा बोआए महामाई के, जवारा बोआए महामाई के, जवारा बोआए महामाई के, जवारा बोआए महामाई के। जी, बहुत बहुत धन्यवाद अनिता पुरी जी कि आप मन ह हमर चैनल में आए और आप मन के जो गीत संगीत से जुड़े आप मन के सफ़र रहिस हे, आप मन ह हमर दर्शक मन के बीच म आप मन ह रखेव। तो संगवारी हो, हमर साथ म रहिस हे अनिता पुरी, जो कि अभी सीखते हवय, अभी नवा नवा हवय, तो अपन जो संगीत के सफ़र रहिस हे हमर साथ म शेयर करिस हवय। तो बहुत बहुत धन्यवाद अनिता पुरी जी। बहुत बहुत धन्यवाद संगवारी मन ला मोरो तरफ ले। जय जोहार। तो संगवारी हो, चलो फिर मिलथन कोई नवा पहुना के साथ। तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार हवय। आप मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, वीडियो ला लाइक कर ले हव, काबर के हमर चैनल के माध्यम से आप मन ला हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन से रूबरू होए बर मिलत रहिथे। तो चलो फिर मिलथन कोई नवा पहुना के साथ। जय जोहार।